ऐसा लड़कवा तक छोड़ा ना है बुढ़ावे फेल कैले बड़े लोग कहत हा कि आजकल के नवका पीढ़ी खत्म बिया ये तो मैं जना लोग के फेल कर दिला बड़ा यहाँ के हमर गरी नौकन के तो हाथों बा अब वो बूढ़ा के आगे हई बूढ़ा का करी अब बताई ना ई बूढ़ा फेल हो गइले हो बूढ़ा के आगे बहुत सुंदर ये चाहे माहौल के अनुसार गीत संगीत बहुत बढ़िया। हाँ हाँ 12 बज गई बा हमरा घड़ी में हमनी के देही पर लाइट बन रहे एकरा खातिर का नहीं जा खात काजू किशमिश पिस्ता बादाम बाप रे बाप मोनाका हॉर्लिक्स बोर्नविटा का नहीं जा पियो परसवे में रह ए चंपरास खाता नहीं जाके उहो एकदम महंगा वाला चंपरास कि हमने के देही के लाइट एकदम बन रहा है तारा का बुझाता जही दाल भात खा लिए है बहुत कम खा ले दाल भात जितना विटामिन वाला चीज होले उतना ढेर खा ले खोज खोज के जोन विटामिन हो जी ई कहिया तक कतनो रामदेव बाबा के जड़ी बूटी चबैब लेकिन एक दिन दुनिया छोड़ के जाइब लोग कहेला भैया कि पैसा रही तो ढेर दिन जियब जहिया समय आ जाई तो तहर बैंक बैलेंस रुपया पैसा कुछ काम ना करी स्वीटी जबले है जवानी बा राम राम के भजन कल न तो सुना जहिया है दांतवा टूट जाई तो लोग लड़का कहे से जे कह राम तो लगबू कहे लाम लगबू कहे लाम अभी जवानी बा मुंह में दांत बा तो कहले हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे स्वीटी जहिया दांतवा टूट जाई गलवा पचक जाई तहिया राम ना कहाई लगबू कहे जे होले लाम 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 होले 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 केतना केतना हरे हरे ऐसे जब तक बा मुँह में ना तब तक कहला कैसे भैया भाव लागल बा और कतनो चबैबू जड़ी बूटी मारे कतनो जड़ी बूटी चबैबू लेकिन एक दिन दुनिया छोड़ के जाए के बाद आज होइल बनी का कतनो चबैबा जड़ी बूटी मारो और सब कुछ के पर सब कुछ छूटी स्वर्गीय राजेंद्र राय जी घर द्वार छोड़ के चल गए कुछ लेके गोल बड़े अब केहू ना लेके जाला स्वीटी तने को मुर्की मारा है जा गाना बजाना में मुर्की तने दिखावा तब मुर्की सिंगल मुर्की मरी हम बहा लागल तो गाड़ी घोड़ा भरल बाटे
500 के नोट देखौल तो हमारा बुझाइल है जे देबो हाँ तो पैसावा देखा के आ कहत रहे जे खुला दे दो बताई ना बहुत बहुत रुपया पुरस्कार हाँ विमल राय सरपंच महोदय नकटा दियारा के धरती से प्रणाम करतनी हार्दिक एगो सरपंच ऐसा पद हो कि रवा सब के कोनो आमदनी ना होला ना बकरी हो सब अब कचहरी में फीस लेता नहीं लागत प्रणाम करतनी सरपंच महोदय यहाँ सब के कोनो फंड ना आवे मुखिया के फंड आई जिला परिषद के फंड आई विधायक के फंड आई आ यहाँ सब है पंचायत के जज है यहाँ सब है हाँ यहाँ सबके झगड़ो में फंड है जी भाव लागो खुला दे दादा हो भैया का खुला दो 500 का खुला दो भैया का भाव लागल तो गाड़ी घोड़ा तोरा से भरल बाटे ओरा में के सोना चांदी जई है ना थोड़ा ए सरपंच महोदय स्वर्गीय राजेंद्र चाचा चल गए कुछ लेके नहीं खन गई घर दुआर रुपया पैसा बैंक बैलेंस कुछ लेके नहीं खल गई महाजी से हमारा मनोज भैया बड़ी सुंदर लयदार अच्छा हमारा मनोज भैया के मम्मी के मनोज भैया के माता जी हमरा के दिल बड़े 500 रुपया पुरस्कार माई के गोड़ लगत नहीं प्रणाम करते हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा तब का ले बा हुटी ए भैया एक दिन मरे के पारी तब का ले बा हुटी मरे के पारी सब कुछ कमलेश राय जी मड़वारी भैया का दोस्त बने हमारा का दल बने पुरस्कार अब मड़वारी भैया तने मंच पा जाए मड़वारी भैया आई तो नकटा दियारा का हमारा सरपंच महोदय अच्छा अच्छा हमारा सरपंच महोदय जी के तरफ से वहां के मान सम्मान में हमारा का पुरस्कार मिलल बा हार्दिक हार्दिक स्वागत बा मनोज भैया के साला अच्छा अच्छा मनोज भैया के साला के तरफ से हमरा के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन भाव लागल हाँ हाँ तनी आ जाए मड़वारी भैया तनी मंच पर तनी आ जाए मड़वारी भैया तनी मंच पर तनी आई आवाज हमार सुनो तनी तो हरिंदर भाई हरिंदर भाई तनी मंच पर तनी आ जाए एगो माला डाल के तनी हम स्वागत करो तनी आ जाए तो तनी भाव लगल है बबुआ कैसे अरे बिल्डिंग हाई रुपया आयरन चटनी दूसरा समेटनी सरपंच महोदय जिया तनी जा हमनी के तक घमंड बा हाँ कौना चीज के के धन के जन के रुपया के हाँ का हो तो हमार मॉल हो हमार मिलन रिजॉर्ट हो हमार जमीन हो हमार बंगला हमार गाड़ी जहिया मर जइबो
तहिया सब एजे रह जाई आ तू हरियर बांस पर चढ़ के चल दे ए है दुनिया भाव लागल तब बिल्डिंग फले रुपया आयरन चेटी दूसरे समय दिली तो होगा मटिया में आठे हाथों कटाई ए जो हिया कुटी रघुवीर मुखिया विमल गुप्त सरपंच महोदय जी के तरफ से हजार हजार रुपया का बरसात भले हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा कहिया बुझाई जहिया जमराज के जइबो जहिया तार क्लास होई कि का कइले बड़े बोल एक एगो हिसाब बोल अब फेहा पकड़ाई जहिया धरती पाइल वाला तो तनी भजन भी कल एक घड़ी आध घड़ी आधो में पुनियाद तुलसी संगत साध के तकटे कोटि अपराध आइल वाला तो खारी मेहरारू आ बाल बच्चा लइका में मत लगो भजन करो तबे जिंदगी पार लगी ए बबुआ भजन में आवे के परी भजन में आवे के परी नेपू कुमार जी स्वर्गीय राजेंद्र राय जी के नाती बनी आ हमरा के 100 रुपया का पुरस्कार हमरा के दिल बने बबुआ पढ़ लिख के डॉक्टर इंजीनियर कलेक्टर बनी है खानदान के नाम रोशन करी है ए घड़ी के लड़का बड़ी मोबाइल पर ध्यान देता रहे ऐसे बबुआ पढ़ लिख अब तो देखो हम कहतनी पढ़े लिखे के आउ नचनिया के फोटो खींचता तो पढ़ल नु बबुआ ए पर ध्यान मत द न तो बिगड़ जइबो अभी जीवन बहुत लंबा बा राजा महाराजा लो समा गइले कतने कतने राजा महाराजा कतने रुपया वाला लो चल गइलू एही में भाव लागल बबुआ कैसे हरारी भजन शिकारी बात बूढ़ा गड़ी ना एक खूटा खूटी एक दिन मरे के पड़ी बूढ़ा गड़ी ना खूटा खूटी मरे के पड़ी रामचरितमानस में चौपाई लिखल है कैसे जासु वियोग और विकल पशु ऐसे प्रजा मत सरवन ठेकेदार भतीजा स्वर्गीय भतीजा बानी
आ ठेकेदार बने। कौन चीज के ठेकेदार बने? मेहरारू के। अच्छा सेठ के। अच्छा लोहा के। भगवान करे कि ठेकेदारी खूब चले। लेबर के पैसा मरले जाए ब्यास लोग के दिया। हमारा ठेकेदार महोदय बहुत बहुत रुपया दिल बने पुरस्कार। हार्दिक हार्दिक स्वागत बा। जब भगवान राम के जब वनवास हो गई, भगवान राम के जब वनवास भइल तो सुरसरी के तीर पर भगवान राम कहले जे हे सुमंत रथ के लेके चल जा। चला आ जाके हमरा पिताजी से उहे बात कही हो जौना पिताजी के हमरा बात से सुखी मिले, मन एकदम प्रफुल्लित होके। आ जाके कह दिया कि 14 बरिस बीती हम अयोध्या वापस आई। कहले जो महाराज रोरा कहतनी कि जंगल में जाए के जास वियोग बिगल पशुए से प्रजा मात पितु जी यही कैसे बरबस राम सुमंत पठाए सुरसरी तीर आप तब आए आने फेर की बनही सिधाए सुनत सचिव लोचन जल छाए राम कुशल कहु सखा सने ही कह रघुनाथ लखन बह दे। जब सुमंत जी खलिहा रथ लेके अयोध्या में अइले, राजा दशरथ जी पूछले कि हे सुमंत राम कहाँ बड़े, सीता कहाँ बड़ी, हमार लखन लाल कहाँ बड़े। सोच तने खड़ा हो जा। भिखारी ठाकुर के भाव लागे अरे तकुशलाई हो तनी के परिवार के माध्यम से हजार हजार रुपया पुरस्कार, कोटि कोटि बंदन बा, अभिनंदन बा, मान सम्मान यही तरह बन रहे। ये बड़ी भाग्य के बात बा। ये हमरा स्वर्गीय राजेंद्र राय जी के बेटी बड़ी माने हमनी के बहन जी, स्वर्गीय राजेंद्र चाचा के बेटी आ हमनी के बहन के तरफ से है हजार हजार रुपया के दिल बने पुरस्कार। दीदी के गोड़ लगत नहीं, हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन वंदन बा। भाव लागल चल के हमरा के नजर से देखलाई कुशला के प्रभु जी स्वर्गीय हमरा राजेंद्र राय जी के भतीजा मुख्तार बाबू हमरा के हजार हजार रुपया दिल बने पुरस्कार। हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन वंदन बा। ए हमरा के प्रभु जी स्वर्गीय राजेंद्र बाबू के बड़ पोता के तरफ से मिलल बा पुरस्कार। हार्दिक हार्दिक स्वागत बा, अभिनंदन वंदन बा। हमरा के हरि जी राजा दशरथ जी कहले कि कहाँ बालो? सुमन जी कहले जे हे महाराज सब के हुए ये रहे सब कोई रहे वही घाट पर ताकत रहले जनक अरे हमारा के प्रभु जी खेदल बारिया
राजा दशरथ सुन ले कि राम लवट के ना अइले, छाती में मुक्का मार के गिर गइले। सुन के ऐसन कुबतिया हो राजा, सुन के ऐसन कुबतिया हो राजा, धरती पर गिर गइले। रुपया पैसा बिल्डिंग मकान सब कुछ होखे, लेकिन घर में केहू रहे वाला ना होखे, तो सरपंच महोदय मैं घर बेकार बा। अरे 5 तल्ला मकान बा, लेकिन घर में केहू रहे वाला नहीं खे, तू घर बेकार बा। अब त सुन के ऐसन कुबतिया, अच्छा हमरा शिवम बाबू राजेंद्र राय जी के परनाती बनी। बबुआ पढ़ियो लिखियो आगे बढ़ियो, अपना खानदान के नाम रोशन करी। का है तारा नी लोग मिल के सब है कोई लगा बड़ाई, हाय हाय सुन के ऐसन कुबतिया हो जानतनी सरपंच महोदय जब मरे लगे ले जा हमनी के अंतिम समय जब आवेला, अपना जवानी में कौन गलती काम कइले बड़ो, आँखी के सोझा मैं रील चले लगी कि कगो पाप कइले बानी, कगो पुण्य कइले बानी, केकरा के भलाई कइले बानी, केकर लूटले बानी। सरपंच महोदय केकरा संगे का कइले बानी सब नकटा दियाला। सरपंच महोदय हमरा के वहां के मान सम्मान में हमरा के मिलबा पुरस्कार, हार्दिक हार्दिक स्वागत बा। अब देखी राजा चक्रवर्ती महाराज राजा दशरथ अपना रानी कौशल्या से कहते कि हे रानी, एक दिन जवानी में जंगल में शिकार करे खातिर हम गई रहनी, शब्द भेदी बाण चलावे हम जानत रहनी रानी। आ जंगल में गोइनी शिकार करे खातिर हम जन्नी जे कोनो हिरन ह पानी पियता, शब्द भेदी बाण चला दिहनी, आ बाण जाके श्रवण कुमार के लाग गई। अरे राजा जी को हतारे रानी से बचाना, एक दिन गोइनी अरे शिकार करे, शब्द सुनी जननी हीरा नवा तो चलाई देनी बनवा एरा, शब्द सुनी जननी हीरा नवा चलाई देनी बनवा। परम आदरणीय हमरा राजेंद्र राय जी के भतीजा बानी, हमरा के दल बने पुरस्कार, हार्दिक हार्दिक स्वागत। तो शब्द सुनी जननी हीरा नवा चलाई देनी बनवा। मनोज राय जी के बेटा और राजेंद्र राय जी के पोता, ये हमरा हरिंदर भैया हमरा के दल बने पुरस्कार, हार्दिक हार्दिक स्वागत बा। आ हमारा मनोज भैया के बेटा आ स्वर्गीय राजेंद्र राय जी के पोता के माध्यम से हमरा के मिलबा पुरस्कार, हार्दिक हार्दिक स्वागत बा। राजा दशरथ कहले कि रानी जंगल में शिकार करे खातिर गई रहनी, हम शब्द भेदी बाण चलावे जानत रहनी। शब्द भेदी बाण के मतलब आंख बंद करके मारब, जहां से आवाज आई वो ये जाके लगे। शब्द भेदी बाण के चलावे जानत रहे के राजा दशरथ, नहीं तो अर्जुन, नहीं तो कलयुग में पृथ्वीराज चौहान। शब्द भेदी बाण चलावे जानत रहे पृथ्वीराज चौहान। जौना घड़ी पृथ्वीराज चौहान के कैद करके जौना घड़ी लेके चल गए मोहम्मद गोरी,
कहले के है चौहान, हमको पता है कि तुम शब्द भेदी बाण चलाना जानते हो, तो बताओ हम कहाँ हैं। तो इनकर जौन मंत्री रहे कहलस कि चौहान अब हम आपको दे रहे हैं प्रमाण, उसी के अनुसार आपको बाण चलाना है। का देहले प्रमाण? 4 बांस 24 गज, 4 बांस 24 गज अंगुल अष्ट प्रमाण, अताऊ पर सुल्तान है मत चूको चौहान। शब्द भेदी बाण चला के मरले, जाके लागल तो शब्द भेदी बाण पृथ्वीराज चौहान चलावत रहले, अन्ना तो राजा दशरथ और नहीं तो अर्जुन। स्वीटी अरे है शब्द हमारा सुनाइल जब काना, दौड़ी के गोइनी घटना समनवा, तब गिरल देखनी सरवन लाला नवा दुखित भइल मनवा। राजा दशरथ शब्द भेदी बाण चला दिले। श्रवण कुमार के बाण लागल। श्रवण कुमार कहले कि हे राजन ई का कइल तू तो हमरा के मुआ घल, लेकिन हमर माता पिता बट वृक्ष के नीचे बैठल बालो, ई ले जा पानी पिया दिह। घड़ा में पानी लेके गोइले राजा दशरथ जी हाँ पानी लेके गोइले सोचले जे पिया दी, सोचले जे पिया दी, लेकिन माता जी के करेजा बड़ी कठोर होला, बड़ी कठोर भी होला, बहुत मुलायम भी होला। श्रवण के माई के नाम रहे चंद्रकला, पिता के नाम रहे उद्यान ऋषि। माई कहली कि बेटा ई तो हमार बेटा के आहट ना हो, तू के हलो? स्पर्श भइल जान गईली। राजा दशरथ कहले कि हम चक्रवर्ती महाराज राजा दशरथ। कहले कि दशरथ हमार बेटा कहाँ गईले? कहले कि शब्द भेदी बाण चला देनी है, तहरा लोग के बेटा श्रवण कुमार हो दुनिया में नहीं खन। महतारी के करेजा बेटा के मौत सुन ली तो वो मर गईली, लेकिन पिताजी राजा दशरथ के श्राप दिहले। कहले कि हे राजा दशरथ, जैसे पुत्र के वियोग में हम लोग इस जंगल में तड़प तड़प कर मर रहे हैं, राजा दशरथ मैं श्राप देता हूं, तुम भी एक दिन पुत्र के वियोग में अपने महल में तड़प तड़प कर मरोगे। उहे 6 बार राम राम कहले राजा दशरथ। कैसे भैया? राम राम कही राम कही, राम राम कही राम, तनु परिहर रघुबर बिरह, तराउ गयौ सुरधाम। तो राजा दशरथ जी सुरधाम गइले, एगो स्वर्गीय राजेंद्र राय जी पे एगो निर्गुण गाई मार दिया, अचके में घटली घटना। है ना आओ एगो बात तने पूछो, क तारीख के मृत्यु भई रहे? 31 तारीख के। कौन दिन रहे वो दिन भाई यार? 31 तारीख के, यानी 31 जुलाई। तन देख ली कौन दिन रहे? सोमवार रहे। अच्छा शुक्रवार है ना। सुनो, पिताजी के क जना बेटा बालो? 4 गो बेटा, रमेश राय, मनोज राय, राजू राय, बैजू राय। चारों बेटा से हम कहब कि यही गीत में आवे के बाद यूट्यूब चैनल चलता है जा 10 गो। रमेश राय जी, बैजू राय जी, मनोज राय जी और राजू राय जी, चारों बेटा के यही गीत में आवे के बाद, नाती पोता बेटी सब लोग के आवे के बाद यूट्यूब चैनल चलता।
ई कार्यक्रम हो जाई ओकर बादो मोबाइल पर देखे के मिली। अचके में घटली घटना अचके में अरे घटली घटना राजेंद्र बाबा हो गइलन सारा ये हमरा राजेंद्र राय जी के बड़ पोता अभय बाबू हमरा के पुरस्कार दिल बड़े शोक गीत पर हमरा के पुरस्कार दिल बड़े। हार्दिक हार्दिक स्वागत बा। चारों बेटा से हम कहब कि यही गीत में एक बार रवा सब एक के साथ संगे आई कि यूट्यूब चैनल चलता सबकर फोटो आवे। मनोज भैया सबके लेके आवो चारों भाई भाई देखता स्वर्गीय देव सागर राय जी के पोता बानी हमरा के दिल बने पुरस्कार। अचके में घटली घटना अचके में घटली घटना राजेंद्र राय जी हो सपना में घटली घटनवा राजेंद्र राय जी हो गए सपनवा। नाती पोता पिताजी के बेटी अब बेटा लोग सब लोग कमलेश भैया सबके लेके आवो। पिताजी के बेटी तमाद मेहमान सभी लोग आवे यह गीत में। वाह वाह भैया तनी आ जाए मंच पर। अखिलेश भैया हमरा के दिल बने पुरस्कार। हे मनोज भैया अच्छा अच्छा माई है नो माता जी के गोड़ लगत नहीं। हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा। ये हमने के बहन के तरफ से जी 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 हार्दिक हार्दिक स्वागत बा। बहन के तरफ से अभिनंदन बा। माई के तरफ से मिलवा पुरस्कार। रमेश भैया नो बड़ बेटा बानी नो पिताजी के बड़ बेटा बाढ़े पूत पिता के धर्म में खेती उपजे अपना कर में हमरा के दिल बने पुरस्कार। मनोज भैया हमारा गाना बजाना का बहुत बड़ा लयदार महाजी के धरती से बेटा हो के तो 31 जुलाई दिन शुक्रवार हो वही दिन राजेंद्र मनोज भैया पुरस्कार दल है अपन नमवा
अरे मनोज भैया अच्छा